36 छत्तीसगढ़ के आवाज म मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। खबर छत्तीसा म खबर मन ल विस्तार ले देखबो। पाछू बछर भारत अउ चीन के सीमा लद्दाख के गलवान घाटी म होए हिंसक झड़प म कांकेर के गिधाली गांव के एक जवान गणेश कुंजाम घलो शहीद होए रहिसे, जेला एक बछर होगे। तभो ले शहीद के मूर्ति के स्थापना नइ हो पाए हे। शहीद के परिजन ह बताइस के ओमन कई बार सैनिक बोर्ड म जाके एकर बारे म बोले हे, लेकिन अभी तक ले कोनो जवाब नइ आए हे अउ न ही मूर्ति के स्थापना करत हे। शहीद के परिवार ह शहीद कुंजाम के मठ म मूर्ति के स्थापना नइ होए म बहुत दुखी हे अउ शहीद के शहादत के एक बछर पूरा होए म ओकर मठ म परिवार ह शहीद के पुण्यतिथि मनात हे। आप मन ल बता दन, सरकार ह जवान के शहीद होए म ओकर घर वाला मन ल हर संभव मदद करे हे। शहीद जवान के छोटे बहिनी गंगा ल अनुकंपा म सरकारी नौकरी दिए हे अउ ग्राम गिधाली के प्राथमिक शाला के नाम ल घलो शहीद गणेश कुंजाम के नाम म रखे हे अउ ओकर परिवार ल खेती करे बर घलो कुछ जमीन सरकार द्वारा दिए गए हे, लेकिन जमीन के पट्टा नइ बने ले ओमा शहीद जवान के परिवार ह खेती नइ कर पात हे। शहीद जवान के परिवार के मांग हे कि जल्द से जल्द शहीद के मूर्ति के स्थापना करे जाए अउ सरकार द्वारा दिए जमीन के जल्द से जल्द पट्टा बना के दिए जाए। सरकार द्वारा शहीद परिवार बर अतका मदद करे के बावजूद घलो शहीद गणेश कुंजाम के मूर्ति के स्थापना नइ हो पात हे, जेकर ले शहीद परिवार ह काफी दुखी हे। काम मूर्ति वाला बाकी है और हमारा जमीन प्रकरण, मैं कलेक्टर के पास 30 तारीख को गया था कुमारी गंगा कुंजाम के कॉल लेटर लेने के लिए, तो मैं कलेक्टर साहब से बात किया हूँ और वो बोले हैं कि शासन स्तर का काम है, मैं ऊपर से बात करूँगा, उसके बाद आपको बताऊँगा करके। जाके कलेक्टर को बोलता हूँ, लेकिन शासन का काम है, वो सरपंच से लिखित में लाओ करके ना, सैनिक बोर्ड वाले बोलते हैं। तो सैनिक बोर्ड वाले को मैं जा जाके परेशान कर रहा हूँ, लेकिन अभी तक के ध्यान नहीं दिए हैं सैनिक बोर्ड वाले। तो मैं कलेक्टर के पास गया तो शासन का काम है, बाद में देखूंगा, ऐसे करके बोले हैं। अब मेरे को लद्दाख से 1:30 बजे दिन को मोबाइल से फ़ोन हुआ तो बात हुआ, इसलिए मैं 8-15 जून को उनके मठ के स्थल में उनका सालगिरह मना रहे हैं।